हैंग मिलने वाला मारा घणा मानूं नमस्कार, राम राम और होली री हैंगां ने शुभकामनाएं। होली रो ओ त्योहार आपरे वास्ते मंगलमय रहे और हैंगां रे जीवन मायने रोशनी लावे और रंग जेड़ो उत्सव हैंगां रे घरे मायने ले। तो बतावणी चाहूँ कि मारो नाम आईबी खान है और आप मने मारा फेसबुक पेज माथे भी देख रिया हो तो मारा जैतारण न्यूज यूट्यूब चैनल माथे भी देख रिया हो। आज मानो हुलियो देखने आपने लागो रेला कि मानो आज ओ हुलियो किकर बण्यो, हाँ। एड़ो किकर रियो। तो हुलियो इण वास्ते रियोड़ो कि आज होली है और इने होली रो उत्सव मनावण वास्ते गांव रे मायने किन किन तरह लोग कांई कांई चाव करिया करे, किकर कांई रिया करे। तो आज मैं बतावणी चाहूँ कि जैतारण हाव आड़ पाड़ी एक खाती खेड़ो गांव है और इने खाती खेड़ा गांव रे मायने मारे ते आ युवकां री टोली है जको कांई मार चंगरा धमीड़ा बजाए अबार। भाटा री ढाणी। भाटा री ढाणी, भाटा री ढाणी। हाँ, भाई सा, कांई नाम है आपरो, कांई नाम? मारो नाम कान्हाराम है सा। कान्हाराम जी, ना, हाँ। थोड़ा नेड़ा हो। और आओ सा। कान्हाराम जी नाम है आपरो। हाँ। चंगा री परंपरा कदी कूं? हाँ, तो देखो सा, परंपरा मारा बूढ़िया री है, ठेठूं। ठेठूं ही? ठेठूं है, जको फागण लागता पवन चंगा हाथ में लेवां, जो एक महीनो चंगा रोज डेली बाजे, नहीं बजाई हाँ, तो मारा लारला टाबरिया पछे बापड़ा रे कोई देखी। अच्छा, भाई, हीक, थाने देख, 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 हीक जाई। नहीं तो यूं तो पछे बंद कर देना, पछे बा कोई काम नहीं आवे साहब। तो दिन रे ही बजावण ढूक जाओ? हाँ, दिन रे ही बजावण ढूक जाओ, तो पा बीड़ियो, ए तो पा बीड़ियो लेवे, आन पछे देख लो, थां गाड़ी 100-100 हाले पछे। कोई ले पाव बीड़ियो? ओ दारू एक पैग, एक अपने नहीं लेवणो, दारू नहीं पीवणो। अरे मां, होली आड़ी जाता तो। अच्छा। होली में यही तो बड़ी बचे, वो पहला था के वो दारू पीन में बड़गी भाई। अबार तो नहीं पियोड़ो, हाँ। हाँ, अबार तो देखो बाबूजी, मारे नेड़े पियोड़ो नहीं। हाँ, अबार तो कोई पीना, अबार तो कोई ये दो पैक ये लियोड़ी है कोई। हाँ, जणी या बबकोल आ रही है। हाँ, बबकोल आ रही है। जल्दी या बबकोल उठी है बे। बैटरी चार्ज है। अबे बैटरी चार्ज है, देख। हैंगां री चार्ज है, थारी है? पुरानी एक दो पुरानी है। कोई छोरा पाल्टी री कोनी हो। अच्छा, तो ए लाल ही थाने देख, देख, ही ही के ही बहुत ले हाथ में। हाँ, नहीं पीवणो चाहिए, दारू खराब है। हाँ। तो दुकान जी करो धमीड़, थाने देख, लो भाई, करो दुकान। धमीड़। देखो दुकान मजो। हालो दुकान जी, करा कांई बोलो। हाँ, लो सा। अरे लो, लो ना। अरे ना, ये ऊपर है, मुंडो कर। बहुत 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 धन्यवाद। तो बताना चाहूंगा कि मैं इस समय खातीखेड़ा ग्राम में हूँ और खातीखेड़ा ग्राम में इस समय होली की जो गेर है, गांव से ही जो गेर है, ये गेर का शुरुआत हो चुका है। गांव वाले बहुत आनंद ले रहे हैं, नृत्य कर रहे हैं। बहुत अच्छी लोक कला संस्कृति है, ये राजस्थान की लोक कला संस्कृति है और ऐसे ही प्रेम और आपसी भाईचारा ऐसा होना चाहिए। तो ये है खातीखेड़ा की गेर। गहर, भाव से ही गहर है, जो होली के रोपण के साथ ही इस गांव में शुरू हो जाती है। मेरे पीछे आप देख रहे होंगे बहुत सारे गेरिया है, वो गेरिया इस समय मौजूद है। एक बादशाह गेरिया है बना हुआ है, और शानदार वेशभूषा है, जो एक राजस्थान की वेशभूषा। इस वेशभूषा के साथ जो इस खातीखेड़ा गांव के बुजुर्ग बादशाह है, मैं इनका नाम जानना चाहूंगा। क्या नाम है आपका? बादशाह, बादशाह, क्या नाम है आपका? नाम क्या है? मारो नाम कालूराम है। कालूराम जी, आप नृत्य अच्छा कर लेते हो? हाँ। कठूं हीक्यो? हाँ, जन्म हीक्यो मुझे कोई। बहुत बढ़िया नाच है। अकेलो नहीं चढ़े? हाँ, हाँ, अकेलो नहीं, हम हूँ चढ़े। अच्छा। हूँ चढ़े, हम हूँ चढ़े। कितना साल लगे नाचता ने? अने मने बजी धरके हरके 50 साल। 50 साल रे, आज भी जोश है, देखो नाचो बढ़िया और होली रो बढ़िया उत्सव मनाओ। तो ओ खातीखेड़ा गांव रो उत्सव है, आप भी आओ, नेड़ा आओ, आ जाओ, अठीने आओ, बादशाह अठीने आओ। ओ होली रो उत्सव है, काई नाम है आपरो? मारो नाम मंगलाराम। मंगलाराम जी, आपरो नाम? बादशाह अठीने आओ। पोकराम जी, आपरो नाम है? गांव क्यों है? खातीखेड़ा। खातीखेड़ो गांव है और लारे तो ओ खातीखेड़ा गांव री बढ़िया चंगा रा खमीर बाजिया और बादशाह बढ़िया नाचिया, होली रो महत्व है। लावा ले रिया जी मारे काई के? लावा ले रिया बादशाह तो। अणु तो लावा ले। अणु तो बुझे मत रा। बादशाह तो लावा ले, माथी रोक ले। रोक ले नहीं। एक देनी को डब्बे ने, एक देनी। डाबे नहीं। हाँ, डाबे को डब्बे। छोड़ो सजना। तो तू तो मत। तो ए खातीखेड़ा गांव रा है। काई नाम बतायो आपरो? मारो नाम मंगलाराम जी। मंगलाराम जी, गांव में काई रह रिया हो? अरे फागण रो होड़ उठे। फागण रो होड़ उठे, जिने क्या करे? फागण रो होड़ उठे तो मैं बताऊं नहीं तो खातीखेड़ा गांव रे मायने हो और चंग रा धमीड़ा बाजिया मार। बंजारा समाज री, हाँ, गेर है, बंजारा समाज री गेर है। गेर है, गांव खातीखेड़ा। गांव खातीखेड़ा, आपने भी बुलावणा है, आपने भी नचावणा है, तो ये क्या है? तो होली रो हुड़दंग है, होली री मस्ती है। बहुत है, बढ़िया आनंद आ रियो है। धमीड़ा बाजे, गांव खातीखेड़ा। बंजारा समाज री आ गेर है। हाँ, काई कह रहे हो? भाई, ये कह रहा, बढ़िया गेर नाचे है, देख ले। लावा ले है गेर, रोक लो मारो, रोक भी बैठे है वो। डाबे नहीं तो डाबे में आने तो काट खाए, ये मार होली बड़की मार। होली मारने बड़की। हाँ, डोरा होली। मैं बताऊं क्यों कहीं था? खातीखेड़ा बादशाह का ला, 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 ऊंची राखो, इन्हें लगा दी, ऊंची राखो। ए, फेर ने कहीं है? ए, फेर ने कहीं है? फूल है सर। काना फूल है? माता जी का। हाँ, ये शौक है। शौक है। होने वाला है। हाँ। आप तो नहीं पियो आज? हाँ। पीवणो नहीं है। पीवण को जिंदगी भी नहीं पीऊंगा। हाँ, तो पीवणो नहीं है। हाँ। ए, भाई साहब, तो पी लियो है। नहीं, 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 कोई बोल। जिंदगी भी बताओ तो मैं ना, खातीखेड़ा गांव में आयो, थोड़ा और गाड़ी का पर रह सके तो बढ़िया। तो खातीखेड़ा गांव री आ होली री गेर है और खास तौर मारवाड़ लोगों ने बतावण बात आ गेर रो आयोजन करियो। लारा कई दिनों इने गांव वाला रो निकलो हो के माने खातीखेड़ा गांव रे मायने आओ, आज खातीखेड़ा गांव रे मायने मां मौजूद हां। बढ़िया गेर नृत्य रे बादशाह थोड़ा करना बाहर आ जाओ, थोड़ा करना बाहर है। हाँ, ए, अटला बात। हाँ, एक कलाकार और आए। हाँ। तो बहुत बढ़िया आनंद आ रहा। तो बताऊं तो मैं इन टाइम खातीखेड़ा गांव रे मायने आयोड़ो हूँ और खातीखेड़ा गांव वाला भी लाड कोड एड़ो करियो के मने अंजोड़ो ही बना दियो। आ एक अपना ही है, वो आपरो प्रेम है के मने देखो, ए चांदी पराई दिया, हाथ मायने कड़ा पराई दिया, ए साफा पराई दिया। आज मने इने होळी माथे अनार रे ढल्लो पड़्यो। आयो थाने आज। आयो, आयो कोई। अणूतरो ही लावा आयो सा थाने आज। बात पूरो अणगार गाय जी बटाड़ो थाने। जण बच्चे। ओ प्रेम है आप लोगों का। अरे प्रेम है मां साहब रा रू। ओ प्रेम है। आपने फूल के बना दियो। ओ आपरी मेहरबानी है। बच्चे। वान बोने बात बना दियो मां। कोई बात नहीं, देखो कोई किने क्यों नहीं भैया करे। ओ एक प्रेम है तो मैं बतावणी चाहूँ कि खातीखेड़ा गांव रे मायने आयोड़ो और खातीखेड़ा गांव री आ गैर है, गांव री गैर है। देखो बंजारा समाज री आ गैर है। रावळी है, रावळी गैर। रावळी गैर क्या करे, रावळी गैर। मारे पास तो बढ़िया एकदम बीन बणियोड़ा है, बादशाह है। और बादशाह रो डांस भी बहुत देख के जो डांस है और लारे चंग रा धमीड़ बाज गया है इन टाइम रा, तो एड़ा एड़ा धमीड़ पूरा मारवाड़ मायने बढ़िया करे। हाँ, चंगा ने जिंजा ने अलग बजाया करे। काई नाम है आपरो, काई नाम है? जयराम जी है। जयराम जी, जिंजा बढ़िया बजाई लो। हाँ, बजाओ, बढ़िया बजाओ। जोरदार बजाओ। चश्मा ही बढ़िया लगाओ। हाँ, लगाओ, है, लगाओ। बजाओ, तब रिंग बजाओ। तो है, खातीखेड़े री गैर है, राजस्थान रा पाली जिला री जैतारण तहसील आ खातीखेड़े री गैर है और इने बंजारा समाज री आ गैर है। आज मैं भी खातीखेड़ा आयो, खास तौर ऊं बुलायोड़ो आयो हूँ। लारा कई दिनों नी तो के होळी मारे हते, तो आज होळी अर हती मना रिया, बढ़िया। खातीखेड़ा गांव रा जको भी गैरिया है, तापर रिंग बजा रिया, मार तापर रिंग बजा रिया, चंग रा धमीड़ बाज रिया है, जिंजा बाज रिया है, और काले टाबरा री डुंडा भी है, तो आ है, आ टीम है पूरी खातीखेड़ा गांव री। मोकळे लोग है, अब कहे के ए बाबा, अनी है, गाचे नी, डोकरी घणो लाड राखे आरो। चक्कर और एक यो। अच्छा, डोकरी लाड राखे, डोकरी लाड राखे। आ, कोई आप एक उमंग है, होळी रो, पूर्णन जी ने कह सका तो आ खातीखेड़ा गांव री आ होळी है। वीडियो आपने बढ़िया लागो रे ना, उम्मीद करा के वीडियो आज आपने बढ़िया लागो रे, तो मने आज एनआरआर दे बड़े, एनआरआर दे साफा, एनआरआर दे, बढ़िया। हाँ, तो हाँ, बहुत बढ़िया बात है। और एड़ो प्रेम सब जगह रहणो चाहिए। तो बोलिया चालिया करजो माफ। वीडियो यदि आपने पसंद आयो रे, इने लाइक करजो, इने शेयर करजो, और शेयर करने कोई पया नहीं राखे। तो बतावणो चाहूँ मैं, खातीखेड़ा गांव रे मायने। नमस्कार, धन्यवाद, जय हिंद।